सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी देश के प्रगति लेल दिलौलन 7 गो संकल्प। भारत में राफेल निर्माण के शर्त मान लेलक हे फ्रांस, ऊ हो गेल तैयार। बिहार के पंचायती राज मंत्री दीपक प्रकाश अपन फेसबुक के बायो से मंत्री पद नाम हटा लेलन। टीएमसी के लग रहल है लगतरिये धक्का। राज्यसभा सदस्य सुष्मिता देव और प्रकाश बराइक दिलन इस्तीफा। उन्हें शत्रुघ्न सिन्हा और यूसुफ पठान भी बागी लिस्ट में हो गलन शामिल। बिहार में बिना मान्यता के चल रहा है 37,000 निजी स्कूल, जेकरा पर सरकार के गिरफ्त गाज। रिसु सिरी से रिश्वत लेवे के मामला में 3 गो अधिकारी के गिरफ्तार कैल गेल है। आईएएस संजीव हंस फरार चल रहा है। सोना चांदी के भाव लगातार नीचे गिर रहा है। हांसी में जिम ट्रेनर पर ताबड़तोड़ हमला होए। स्पेन में पोप कैलन है युवा रैली, जेकरा में भारी भीड़ जुटल। होर्मुज फिर से बंद कर देवल गए। अमेरिकी राष्ट्रपति ट्रंप चेतौलन है कि ईरान मौका खो दिलक, अब ओकरा चुकावे पड़त भारी कीमत। अमेरिका ईरान के बीच युद्ध है जारी। अफगानिस्तान में पाकिस्तानी हमला में 11 गो लइकन के हो गए मौत। चीन के क्वाइयो में 2 गो पहाड़ जोड़ के एक्सप्रेस वे बनावल जा रहा है। कोच के मेजर आशीष कुमार के राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू दिलन शौर्य चक्र पुरस्कार। मगध मेडिकल कॉलेज के जूनियर डॉक्टर सभे अपन हड़ताल 6 दिन बाद खत्म कर दिलन। अब ओपीडी फिर से हो गए नियमित रूप से चालू। सुलह करावे के नाम पर 4 लाख रुपया मांगे वाला बांके बाजार के थानाध्यक्ष मंटू कुमार के कर देवल गेल निलंबित। उन्हें 9,000 रुपया घूस ले बेलागंज के चौकीदार मनीष के कैल गेल गिरफ्तार। डुमरिया प्रमुख आशा देवी के खिलाफ अविश्वास प्रस्ताव हो गए खारिज। आओ अब कुछ खेल के समाचार। फीफा विश्व कप 2026 के आगाज आज से। पहल का मैच मेक्सिको और साउथ अफ्रीका के बीच खेलल जाए। हार्दिक पांड्या जांघ के मांसपेशी खिंचाव से अफगानिस्तान के खिलाफ भारतीय टीम से हो गलन बाहरे। फरहान के भेटाइल है पाकिस्तानी टीम के कमान। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दिलका है कि आज आसमान में बदरी छायत, कहूं कहूं बूंदा बूंदी भी होए। चलिए चलिए एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के